तन्नै भी बेरा होणा चाहिए, के कारण सै। सब क्यां का बेरा तन्नै। धनजोड़ा बणा है तू, स्याणी बणा है, किसे नै कातर दे के भी राजी कोनी, सब किमे भीतर बक्सा में। अच्छा, मन्नै दे कोनी, दे जा उसनै घाल ले। फिर मैं आगे ना करूंगी इसा कोई काम, पर माँ तै न्यू कह दो, मेरी गैल इसा भेदभाव ना करै। मन्नै तो इस तरह तोड़ के फेंक दी ना, ज्यूकर मैं इस घर की बहू ए कोन्या। तो तन्नै करे ना काम तो, तू स्याणी बण गई, तन्नै से पागल है सारे। आदर मान हो है, ठीक सै। कोई किसे के दिया तै किमे भगवान कोनी बणै। किमे साधन भी ना मिल्या, दुखी और होगी। ले, घर आ गया, कर लूँ घूंघट, नी जांदे बोलेगी, मुंह उघाड़े आ गई। माँ। हाँ बेटी, आ गई निशा? हाँ माँ, आ गई। और सब ठीक ठाक घरां? हाँ माँ, सारे ठीक सैं, आप बताओ। अच्छा। फोन कर दे रे। लो माँ, ये पैर पोछे के। इतने रुपये बेटी? हाँ माँ। 150-200 रुपये होंगे। के बात माँ, संग कोनी के थारी? सिर दुखै बेटी। तो गोली ले ले। गोली ली थी रात नै। रात नै के? और फिर ये उठते के गोली ल्यूं। रोटी राटी बनवा ले और वो खा के दवाई ले ले, आराम कर ले। रोटी बन रही सै, खाई कोनी सै। क्यां तै? और सब ठीक ठाक बता। हाँ माँ, घर नै सारे ठीक सैं। और मेरी माँ नै आप तै राम राम ही दी है। हाँ बेटी, ठीक ठाक ही रहने चाहिए, मालिक की मेहर होनी चाहिए। हाँ, और तेरी माँ की राम राम सिर माथे बेटी। और के कहती तेरी माँ मेरे बारे में? मेरी माँ तो न्यू कहती, कदे तेरी सासू नै भी ल्या, मिल जाएगी। इब अगले महीने कीर्तन कराऊंगी मम्मी। हाँ, चालांगे बेटी जरूर। इसा दिन तो भगवान सब नै दे। और कई देर पहले फोन करया था, तू पहुंची देर में बेटी। माँ, साधन ही कोनी मिले, आडा पर तो पाई पाई आई हूँ और ऊपर तो घाम। ए, भुंडा काम सै साधनां का तो। एक तो जमा न्यू भर के चालना है, कती तूड़ी की ढाल ठोके जागे, सबर ए कोनी दुनिया का। और माँ, टेम्पू में बैठी, फिर वो न्यू बोला, भरे बिना कोनी चालूं। मैं कहा ले यो भरेगा इतना तो मैं घर नै जा लूंगी, गर्मी में बैठी के करूं। ठीक करे बेटी, आगी तो। चल भीतर किमे चा पानी पी ले। माँ, एक काम कर, तू बैठ जा, मैं चा बना ल्यूं, गोली लग जानी, ठीक सै, फिर तेरा आराम हो जाएगा। देख, मेरी कितनी चिंता है, तू तो पी ले किमे ठंडा पानी पी ले, कोई चा पी ले। हाँ माँ, मैं पी लूँ, ये बैग धर दे भीतर एक बार। हाँ जा। ठीक सै माँ। ठीक सै। कितनी स्याणी बात करै सै। माँ। हाँ। कित जा रहे थे तम बाहर? कद की बाट देखण लाग रही मैं। आए, मैं तो मनीषा आए पाछे फिर इन्हां चल गई थी एक बार बाहर। मन्नै तो कई बार हो गया इन्नै, घंटा सारा हो गया। आए, खाली पैर चुचकार्या करके। तो मनीषा नै पैर चुचकारे होंगे ना, दिया कोनी किमे? फिर मनीषा नै अपने दिए, तू अपने दे। माँ, कमाल की बात करो, बहू तो एक के घर की हां दोनों। इब एक बात बताओ, कोई मांगण खाण आली आ जा है, उसतै धोती दो, रुपये दो, तो आपां तीनों अलग अलग थोड़ी देवां हां, थाम ए तो देओ हो। किसे का कन्यादान घालना हो तो थाम एक ही तो घाल के आओ हो, तीनों अलग अलग घाल के आवां भी। ठीक बात सै बेटी। और जाए माँ, खुद खातर तो न्यारे रूल चालाओगी, बाहरक्यां खातर न्यारे हैं। हाँ, घणी समझदार बहू आ रही मेरे। और इसी रही है। कितने रुपये दिए उसने? 150-200। बस तो माँ बथेरे, इतने तो, तन्ने तो चाहिए भी क्या मैं? तन्ने चाहिए के, देऊं के? ना है माँ। थोड़े बहुत ले ले। मैं ले आई थी। ले ले, थोड़े बहुत धर ले। और सासू के नाम के दे दो, मैं तो क्या किसने बांटे अपना? और 10-10 के कई इकट्ठे मेरी ताली भी तू ही राखै है, तो मन्ने के करना इनका? कोई ना, चाय बना दूं थारे खातर? हाँ, बना ले। चाय बनाओगी, राबड़ी बनाओगी, जूस बनाओगी, के बना, बना दे। ये आडी टेढ़ी बात क्यां तै करो? ये तो सिर दुखै सवेर का। लो, मैं कहूँ मनीषा तै, बना देगी। मनीषा, मनीषा। हाँ, के बात होगी? मैं न्यू कहूँ थी, माँ चाह की कह है, चाह बना दे उसती। जीजी, मैं 5 मिनट पहले आई हूँ। अरे, मैं थक रही हूँ, चक्कर चढ़ रहे हैं। कोई बार आराम कर लियो। तन्ने बेरा है मेरे हाथ की माँ ने कोनी चाह पसंद, फिर सीटणे से सुनाओगी। बनाए दे इसते बढ़िया, 5 मिनट में के हो जाएगा? ये बना के दी थी मैंने, आंदे बना के प्या दी। तो तू भी इतनी लापरवाही करे, तन्ने टेम तै आणा चाहिए, तन्ने नू देखना चाहिए, घर ने जाके घर का काम भी करना है। कोडाणा तो तू चाली है उड़ै तै। जीजी, चाली जमा टेम पर थी, तन्ने बेरा ना बसां का, लेट होगी जी बे। तो हमेशा का आणा जाणा है मनीषा, यो तो तन्ने भी बेरा होना चाहिए, बसां का टाइम टेबल बदल रहा है, टेम पर मिला ही ना गई, जाते टाइम भी लेट हो गई थी ना तू। ए, ठीक सै जीजी, मन्ने बेरा चाह के ऊपर रामायण कर राखी, बना दूं मैं जाके ना। रामायण की बात कोनी। और सुन, एक बात और बताऊं, बूढ़ी की चालाकी देख, तन्ने पहला पा बोच दिए थे, 200 रुपये दिए थे, इब नू बता बेबे किमे न्यारा न्यारा लिख राख्या है, अक बडली पैर दाबेगी तो न्यारे देगी, छोटनी न्यारे देगी, बहू तो दोनों एक के घर की हां। के बात जीजी, आपने पा बोचे जब किमे दिया कोनी माँ का हाथ में? ये तो फिर एक बात बता, जब तन्ने दे दिए थे तो मेरा किमे न्यारा रह रहा है? देख जीजी, इस बारे में किमे ना कहूँ, माँ कह है ना, वा बात सही है। माँ कह है वा सही है, नू किस तरह? मन्ने ना बेरा, मैं चाय बनाऊँ जाके ना। हाँ, हाँ, इसके भी दिक्कत हो रही होगी ना। अगर मेरे तो गोज तै लिकड़ गए 200 रुपये, अर इसने 1 रुपया भी ना दिया, ए क्यों राजी होती। बहुत गर्मी हो रही है माँ। अरे बेटा, गर्मी का तो चाला पाट रहा बेटा, लाइट भी ना रहती। चप्पल ल्या दी तेरी, नू चप्पल चप्पल करी थी। ठीक करया बेटा, ल्या दी तो बढ़िया करया, ना तो फिर ये आ रही थी, वा ल्या दे रही। वा ल्या दी इतना। तेरा कोनी। 1 रुपया भी ना खर्चा, किसा हो है, मर जाएगी जिंदगी में ना ल्या दे चप्पल। कदे बहम होत रहा माँ। घणी कसूती है भाई, तू ठीक कह है। पहला मनीषा आई थी, उसने 200-250 रुपये दिए थे, मेरे तो 150 होंगे, मैंने के गिणे सै। अर भाई वो खुले खुले थे, अर वा आई ने पैरां कै हाथ लगाया, अरे पाछे तै आई थी प्रिया। मैंने बोली, "ए, खाली पैर दाबै है, किमे दे तो दे।" बोली, "उसने दिए थे मनीषा ने।" "कितने दिए हैं बता?" पूछ लिए ठग के भाई। और मैंने तो दे दिए उससे, तो मान ले तू ये संभाल ले, ले जा। रुपया मामला में बहुत कसूती है। एक भी रुपया कोनी बरतै किसा हो। मेरी गोज में तै काढ लेगी 500-400 और बूझूंगा ना, कड़े थे रुपये, मन्ने देखे कोनी। ठीक सै बेटा, ढूंढ बसा लेगी। अच्छी बात सै। तेरा अच्छा थोड़ी लग गया माँ। तेरे तो अच्छी बात सै, जोड़ जोड़ के धरा है। के फायदा फिर जोड़न का? काम आवेंगे जोड़ेड़े भी भाई, आगे खर्चे बढ़ा। 5 रुपये कोनी काढ के दे जोड़ेड़ा। हाँ, ले जा भीतर ये। कर लिए के? अच्छा। प्रिया। हाँ। इसमें तै 8000 रुपये क्यां तै काढ लिए? किसमें तै? थारे फोन में तै? फोन में तै कोनी, एटीएम दे राखे उसमें तै। हाँ, फिर गाम गई थी जब खर्चा तो होए, सामान ले आई हूँ तो रुपये ना चाहिए। आड़े भी म्हारा खर्चा करे, अपना घर जाके भी, फिर जाके आतर करे। तो के सारी उम्र वे करेंगे? और फिर वो बेबे चली गई थी गैल, और वो छोटना भाई चला गया था उनका, फिर थमने बेरा यो भी ले ले, यो भी दुआ दे, यो भी दुआ दे। उन तै दुआ दिए मैंने। हाँ, एटीएम थे रहा था अपना। तेरे तो दुआ न कदे, पंजी ना खर्च तू तो। फिर थारे रुपये भी मेरे होंगे, किसे और के हैं? फिर नू उड़ाण खातर है मेरे रुपये, तेरे घणे रुपये कोनी। मैं तो सामान अपने घर क्यां के रुपयां का ल्याई हूँ, उन तै दुआ दिए, कह तो दी, समझ में कोनी आंदी। फिर ना शर्म कोनी आओगे? कोई तो दिया रहा बटेऊ खातर खरीद के, वो साले मेरे रुपये। तो मैं अपने माँ बाबू तै दुआ के आई हूँ के? एक तो गाली गलौज करने की जरूरत ना है बात बात पे, समझ गए? और बड्डी भाण उनकी, दुआ दिए तो क्या हो गया? बेरा कोनी, पंजी भी ना खर्च होंदा और तो। एटीएम थे रहा था, दुआ दिए थे ना। मेरे पे कोनी तो रुपये, मेरे पे कितना थे। चलो कोई ना, इब का ध्यान दे तेरा बटुआ, फिर देखता हूँ सै के नहीं। हाँ, काढ लियो। काढ लूंगा। जबान देख ले किस तरह चल रहा है। और माँ ठीक है? अरे बेटी, बिन बादल बरसात बताई भी कोनी। बस माँ बाजार में आई थी घूमने सहेली के संग। अच्छा, ठीक करया बेटी। माँ से मिल लूं। और ठीक करया बेटी। भाभी ठीक है? हाँ, सब ठीक है। और तेरे ससुराल वाले ठीक सै सब? हाँ, सब ठीक सै माँ मेरे तो। और तुम सब ठीक हो? हाँ, बाट देखे जाऊँ, दो चार दिन रह गया, आ जावे, छुट्टियां में भी कोनी आई। माँ, बेरा तो है, सास ससुरां का भेजते कोनी। ये तो है। मेरी भाभी कित है माँ? तेरी भाभी उरे होगी। न्यू है बेटी, अपना घर बढ़िया लागे है, ससुराल में रहो ना तो सौ शेर की है। आई मिलगी छोरी, इतना ही हो सै बस। बस यो ही हो सै। बस यो माँ का पेटा ना भरा, न्यू सोचो दो चार दिन रह जा भाई, किमे देना सै घी घा खा जा, दही सै दूध सै उरा खुला, उड़ा तम डांगर राखो ही कोनी। हैं? और बटेऊ ठीक था? हाँ, ठीक सै माँ। ड्यूटी जा रहे होंगे? हाँ, ड्यूटी जा रहे माँ वो तो। अच्छा, फोन कर दे रे भाई, लिया आवर कुलदीप। बस माँ, मैं बाजार में आई थी, तो सोची कि माँ से मिल चलूं, सहेली के साथ। ठीक करे बेटी, बढ़िया करे, बढ़िया। इब तो बेटी दो चार दिन रहोगी? ना माँ, मैं कल ने जाऊंगी। चल बेटी, चाय पानी पियाऊंगी, मेरी बेटी आई सै की आई सै। और प्रीति, सासरे में सब ठीक सै? हाँ भाभी, सब ठीक सै। और थम ठीक सो? हाँ, बस तेरा आगा हाजी सै। और ठीक सो भाभी? हाँ, मैं ठीक सूं। अच्छा, पर के बात, कै दिन हो गए फोन करदिया नी, फोन ने कोन ठावै थी, इसी कित बिजी हो रही थी? न्यू ही टाइम सा ना लगे। या सरप्राइज देने के चक्कर में थी। ना भाभी, बस बाजार में आई थी सहेली के साथ, तो सोची माँ से और भाभी से मिल चलूं। अच्छा, फिर बटेऊ ना आया गेली? ना ना, वो तो ड्यूटी गए हैं। अच्छा। हाँ, बस मैं तो बाजार में आई थी, तो सोची मिल चलूं माँ से, भाभी से। तो मैं न्यू कहूँ थी, तीन चार दिन तो रुकती होगी ना। ना भाभी, मैं तो तड़की जाऊंगी। यही होया करे समझदारी की बात। तू पागल हो रही है के? अब बूढ़ी पे कित संभलेंगे दो दो बालक? ना बेबे, चली जिए सांझ ने, कोई बड़ी बात कोनी। प्रिया, किसी बात करे तू? ये तो बालकां ने लेके आओ जद बढ़िया करे डटण का बात। ना भाभी, मैं तड़की जाऊंगी। ना देख, बालक भी तो छोटे हैं, कैसे संभालेगी माँ? और मैं माँ ने कह दूँ, ठीक सै, माँ का काम है, वो तो रोकेगी। और वो भी कह देना, हम तो छोरी आई है, वो थोड़ी ना के जाण देंगे। ब्याह थे पीछे अपना घर देखना चाहिए। तू तो खुद मेंटल हो रही है। क्यों लड़ो, मैं तो तड़के चली ना प्रीति, अपनी सासू ने क्यों परेशान करे? नू आगे बालक चिलकां ने दोनों ले आइए, फिर तो डट जाइए 5-7 दिन। कोई ना भाभी, ठीक है। चा चू बना दे, फिर बैठी बाड़े, फिर बतला ली, डटेगी तो आज रात तो। तू बना दे चा। ए, मैं सोऊं थी, मैं कहा ले बाई है तो एक बार 2 मिनट तो फेट ल्यूं, सांझ ने बतलावांगे, बना ले तू। ठीक सै जीजी, जा सो जा। इसको तो भाभी, ये सुधरे नहीं के भाभी, इसी रहेगी। या तो ना सुधरे जीजी, ठीक सै, बेरा ना सब दिन के बढ़ रहा है। इसी है, इसमें कदे बदलाव आवेगा कि नहीं? तड़के पहले उठ लेगी, नहा लेगी, धो लेगी, श्रृंगार कर लेगी, जाके कमरा में सो जा है। बस। उसने कोई मतलब नहीं करना, कुण आवे है, कुण जावे, के बनाए, के खाए है। गलत है ना भाभी, मैं तो कितने दिन में आई हूँ, तड़की चली जाऊंगी, दो घड़ी बैठ है मेरे पास। या ऐसा थोड़ी होवे। पागल हो रही के, जब बैठ जाएगी तो अच्छा ही कोन ले लेगी किमें, हैं? कोई नहीं भाभी। वाह बात सै, के कहवां, माँ खातर दोनों बराबर हाँ हमें। नू कहेगी कोई बात कोनी, राड़ ते बाड़ भरी है, और तू कर लिया कर काम। कोई ना भाभी, काम करण में कोई घिसे है? पर मन्ने तो एक बात का बेरा है जीजी, देख, जो किमें अपना कर्मा का है, ठीक सै, बड़ाई लेणी ना आदमी कितने भी ले सके है। सही बात है। ये पड़ोसी सारे नू कहेंगे, छोटली काम करी जा, बड़ली काम कोनी करे। इसका तो ना रपिया रपिया का लाग रही है। ऊँ तो देख पाछे नरा धन देंगा। अर आड़े है ना कति मरु मरु करी जा, 1 रुपया भी खर्च करके राजी कोनी आ। जे किमें रेहड़ी वाला बेचने आ जा ना, तो भी नू कहेगी, "ला 10 रुपये दिए एक बार।" चाहे खुद के धोरे 100 रुपये धरे हो, लेकिन आपणे नहीं बरतेगी या। कोई नहीं भाभी, छोड़ ना, जो जिसी है इसी रहे। नीत में फर्क नहीं रखना चाहिए। तेरे साथ, उसकी नीत उसके साथ। चलो और बता, बालकां ने भी लिया और देख घूम जा, छुट्टी बस तो भाभी, मैं तो बाजार में आई थी, तो इसलिए आ गई। छुट्टियां में ले आइए, ठीक सै? ठीक सै भाभी। और 10-15 दिन डटिए फिर। ठीक सै भाभी। और माड़ी होंदी जा है, माँ ने कहूंगी घी का बांध देगी तेरे। ठीक सै भाभी, कोई नहीं। ले मैं चाय बना देंगे पर, हैं? ठीक सै भाभी। रोटी राटी खा ली बेटा? ना माँ, कहाँ? ए, ना माँ, वो कौन बुझे गाल की खा ले रे बोली बेटी, ये सै सुन्नी। मेरी माँ भाभियों को भी तो देखनी चाहिए माँ। कितनी बेशरम हो रही सही है। दो दो भाभी रही। हाँ, तू कद आई, फोन भी ना करया? राम राम भाई। राम राम। ठीक सै भाई। चले भाभी, आप फोन आमे तो। अच्छा, भाभी तो भाई बैठी भी कोनी मेरे पास, 5 मिनट भी ना बैठी। बस यूं बोली, मैं तो जाऊं, लेटूं, सोऊं। बेवकूफी है बस इसी है, मिलनसार कोनी घणी। और भाई ठीक सै? बढ़िया बे, तू बता। बस हम भी बढ़िया सैं भाई। राजी खुशी सब? भाई घर में तो सब ठीक ठाक सैं, लेकिन कुछ काम था भाई, पीसा की जरूरत थी, 10-20 हजार की। कोई ना, फिर लीजिए, क्या बात होगी? ठीक सै भाई, उनको तनख्वाह ना मिली बटेऊ की। कोई बात नहीं। 2-3 महीने में। प्रिया, प्रिया, पूरा। हाँ। एक तो देख लिया रो किमें रोटी राटी खुआ दे ना, माँ उठ के गई इधर तक कहना। चाय पी थी बे, और फिर रोटियां का टाइम होगा तो रोटी भी बनाएंगी। ना तो वो सांझ वाली कोनी, दिन वाली पानी हो। तू इसने तो बताई भी कोनी, खा के आई हूँ कि ना। हाय प्रीति। तो भाभी, थारा भी तो फर्ज बने है पूछने का। हे भगवान, कमाल कर दिया तन्ने तो। अखबार में कटवा गया। तो के बात है, इसका दूसरा घर तो सै कोनी हो, इससे का घर होगा क्या? ए भाभी, खा ली मैंने तो रोटी, बस। फिर तेरा भाई क्या ना चिंगर रहे, हाँ बोलो। एटीएम में दे दो, इन्हें 10-15 हजार रुपये काट के दे दिए उसमें तो। के बात, माँ करे तो की लेना देना इसमें के? अरे जितना कहूँ उतना सुन ले, माँ तो करेगी, मन्ने बेरा। ठीक। लेना देना सारे करोगे, जरूरत से नहीं रुपया की। अच्छा। तनख्वाह तनख्वाह कोनी आई होगी। ठीक। ठीक है। लो, थोड़ी बार बतला लूँ मैं भी बैठ के। बतला ले। जाओ, कई बार होगी थम बतला लूँ। सो गई थी जब तो मैं। प्रीति, मैं पूछूं, क्या में जरूरत पड़ गई रुपये की? भाभी, वो बटेऊ की तनख्वाह तुनख्वाह ना मिली। हाँ, फिर इब्बे तो ना मिली और टाइम ही नहीं मिलती होगी कि मैं तो थोड़े बहुत जोड़ के धर रखे होंगे। मेरा भाई कहन लग रहा तो दे दे। दे। कमाल की बात करा है। तो भाभी, 2-3 महीने में दे दूंगी तेरे। अच्छा, एक बात बता। मैं ये तो कह ना रही कि मैं दूंगी ना। रुक जा, तेरे भाई के रुपया में मेरा हक कोनी के? मन्ने फैसले लेने का हक कोनी, रुपये देने हैं कि ना देने? भाभी, ये बात भाई के सामने भी तो कह सके थी। अच्छा, तू है शाणी, जब तन्ने नू बेरा तेरा भाई आगे कहूंगी, तब और दो रट्टे मारेगा उठ के, या चाहती के? तो भाभी, तू भाई के सामने नाट जाती। बेबे देख, मैं तन्ने नाटण लाग रही हूँ, तेरे भाई आगे कोन नाटी, मेरी गलती होगी, क्या तो तेरे पाँव पकड़ लियो। ना भाभी, मेरे पाँव तो पकड़े ना। तो रुपये कोनी? कोई ना भाभी, ना देवे। हाँ, बस। अरे इस बात की बात टाल करूंगी। तू कहवे तो मैं आने की भी टाल कर दूंगी। मेरे साथ इतनी फालतू जबान ना लड़ाओ, मैं न्यू कहूँ आगे तै इस बात की रामायण भी ना बनाइए, चुपचाप ए चली जाइए अपना। हाँ ठीक सै भाभी, मैं चुपचाप चली जाऊंगी, मैं अपनी माँ तै मिलन आ रही थी बस। हाँ, माँ तै मिलन आ रही थी, के करण आ रही थी, बेरा लाग गया। ले जीजी, दो तो साड़ी अर 50 रुपये मानतान के। इब काड़े थोड़े ही हैं, बरते गए मेरे ते। कोई ना भाभी, जरूरी थे, माँ ने दे तो दिए। तेरा और माँ का के न्यारा है? फिर भी कोई बात कोनी, तू छोटी है। ठीक सै। घणे थोड़ा ना दूँ, 50 रुपये तो हैं। कोई ना बेटी, ले ले, सारे दे ना जब भी थोड़ा, छोरी ने तो। ठीक सै माँ। और ल्या मन्ने दे, घालूं झोला में। माँ। और उसने भी कह दे, न्यू कह जाओ सै बेबे, तोली आ। प्रिया। पाछा मुंह बनावेगी वा। प्रिया न्यू कहेगी मेरे तै कोनी बताई। हाँ। हाँ? प्रीति जा थी, मैं देना ना दे दे। दे दिया। बैग तो भर दिया पूरा और मेरला सामान सिर्फ धर के ले जाएगी। आए, तेरा तो न्यारा है सै, बड़ी भाभी सै, किमे तो दे। फिर इसने मनीषा ने दे दी दो साड़ी। अच्छा, के बात सै के? थमने भी दी होंगी। कोई ना, मैं अगली बार दे दूंगी। इब लाई भी कोन काम तै, सूट सूट लाई थी मेरे, तन्ने तो बेरा है। हाँ। थोड़ी ना होया करे। जी मन्ने दो साड़ी दे दी, एक तू भी दे दे। और तो फिर अपना किसने बांटा? उसमें एक साड़ी तेरी ला ले, एक मेरी लगा ले बस। कोई ना, तो वो मैं 100-100 के करा के धर राखे थे, वो ल्या दे मन्ने, किमे तो मानतान के दे दूंगी, इसकी सासू कर देगी, किमे केले काले ले जाएगी। हाँ, बैठ जा, तू बैठ जा। फिर मैं, अच्छा। अच्छा, शर्म तो है कोनी। बैठ जा, बैठ जा, किमे ना। इस तरह बैठ जाएगी माँ, किसी बात करे। अरे, के हो गया तो? मैं बैठी हूँ सिराणा कानी। चल बड़े बेबे। हाँ भाई। रुपये मिल गए? बस मिल गए भाई। बस मिल गए भाई? हाँ, पूछ के ही गलती कर दी भाई मैंने तो। मतलब? किमे ना, बस वो पूछी थी मन्ने, फिर न्यू बोली कि इतनी खास तो जरूरत सै कोन भाभी, फिर क्यां ने बिना मतलब बटे वो भी शर्मिंदा हो, न्यू जाणा, पीहर तै ल्याई है, रुपये छोड़ो ना। क्यों माँ? जरूरत थी जब तैने कही थी, तू ये नई नई बात कर। तो मैंने तो वो बात करके देखी थी, मैं कौन सा, और वो भी बस का भी टाइम हो रहा है प्रीति, फिर बस लिकड़ जाएगी। और टाइम तो है रहेगा, ल्या दे, अगर ना जरूरत होगी उल्टी भेज देगी। के? रुपये। तो फिर मैं तो एटीएम में तै कटवाने पड़ेंगे, इब के टाइम है माँ? तो डट जाओ एक दो दिन में ब्याही हुई। ना भाई, मैं तो जाऊं। बालक एकले हैं, बुड्ढी धोरे, कड़े संभलेंगे उस पर। हाँ, छोड़ बेटा, क्यों काम कर, जा बेटा। ठीक सै माँ। हाँ। ठीक सै भाभी, ठीक सै, ठीक सै। पहुंच गए, पहुंच गए। बता, एक दिन खातर डटी थी, इतना बड्डा बैग भर दिया, थोड़ा है माँ? थारे तो नू हो ही रहा है, सारा घर धका द्यां, ये कड़ी और तार के दे दो उसते। आए, किसी बात करे है, कड़ी दे देता, बेटियां ने बेरा ना के कुछ दे दे, घर में बैठी हुई पे। मेरी बात सुन, बेटियां ने जितना ज्यादा दे ना, उतना ही अगला का मुंह खुल जाए, क्यों ना समझते इस बात ने? प्रिया, नू देख ले, अपने एक ए ननद है। ये तो फिर एक का एक जणी करया करे, तीनों मिलके करण लाग जां के? इब तक माँ कर रही है, करण दे माँ ने, माँ के जाए पीछे आप ही ने करना है। तू तो खुद खामखा दुखी हो रही है। ठीक सै जीजी, तेरे गेल कौन माथा मारे। माँ, मैं दूध काढ़ ल्याऊँ। हाँ, काढ़ ले। ये बात कह दे तो माथा मार। मन्ने भेजण की और तैयारी कर रही है अगली। दूसरा कड़ा और पहर लेंदी, सोहणा लगता, फिर कड़ा धर दिया। माँ। हाँ। चल होगी मैं तैयार। चल, ये मेरा दूसरा कड़ा और पा जांदा तो सुथरा लगता। कित जाओ थम? हाँ, मैं कित जां, तन्ने कोन बेरा? जब भी पूछ रही होंगी कित जाओ। वो प्रीति का छोरा का जन्मदिन है ना, तो फंक्शन है, उड़े जावां। हाँ। फिर मेरे तै तो कह दो माँ कम तै कम। ले छोड़ो, मैं नहा तो ली, एक बार भाज के धोती बदल आऊँ हूँ। तू ये कह्या करे, या चली गई, मैं चली गई, इसने दे दिया, मन्ने दे दिया, एक ए बात सै। तो तू करे भी की के? तो फिर इब तो चलां। इब तो के? नू भी तू टुच्ची है, किसी ने देणा करे ना, लेणा करे ना, रुपये चाहिए तन्ने, दाब दाब धर ले, के करेगी जाके, खर्चा होगा उड़े। तो कोई ना, थम दे दियो, फिर खर्चा होगा तो। चाल तो पड़ूं, बुलाई तो मैं भी होंगी। प्रिया, हामी देवांगे जिबे तो हम जाण लाग रहे ना, हमने बेरा तू किमे हाथ में कोन धरा उनका, जिबे तन्ने लेके ना जांदे। फिर उड़े बात नहीं बनाओगे, बड्डी बहू क्यों ना आई के, तम बिना मतलब खोट क्यों दिखाओ मेरे में? तो बात ही ना बनती कि तू कदे हाथ पे 1 रुपया ना धर दी। बात भी बनती होंगी। अर घर ने भी कोई चाहिए, के करेगी? चल। चल माँ। राय रख। पर माँ के है बता, दोनों सासू बहू चढ़ के चली गई और मन्ने लेके भी ना गई। बूढ़ा सब नू कहेंगे, आखिर मेरी खोट है बहू में, जब तो लेके ना आई, ना छोटनी आ गई सी सिंगर के। सुनो के, एक बात बताओ, वे दोनों सासू बहू सिंगर के चली गई, थम एक बार भी नू कहण जोगे ना हो, एक बार घेर मत आ जाए, वा भी चली जागी माँ। तेरा काम के है? क्यों, के काम कोन्या? घर की बड्डी बहू कोन्या मैं? फिर घर आ रहा है? उड़ फिर जाना यो कौन सा मतलब होया? रिश्तेदारियां मैं जांदी सुथरी लागूं कि मेरे तै पहला वा चढ़ के जांदी सुथरी लागे? रिश्तेदारियां में वो जांदा सुथरा लगे जो 5 रुपये खर्च करदा हो। तो अगले ठाणे चक्कर में रह गई। तो खर्चा पाणी तो माँ करण लाग रही, पर कित जरूरत पड़ गई बहू ने करण की? तो बस पे तो जाण की जरूरत थी, हो गई। अगली रुपये काट के ठेका किसे हाथ में। यार, इसमें मेरी बेइज्जती कोनी के, नू बता दो बस थाम मेरे ते। इसमें बेइज्जती कोनी, अगले की बेइज्जती वहां तन्ने ले जाऊं, एक की तो होनी थी। उड़े जाके ना जन्मदिन छोरा का, 5 रुपये धरे कोनी। केक हमने खा के जानबूझ के मेरा मान मारा है, समझो मैं सारी बात। हमने क्या मान मारा? आज तो पहले कोन राखी नू करने। तो कितने दिन बर्दाश्त करना फिर करके? देखत सै। तो के बात, रुपया ही सब किमे हो के? तू सोच इस बात ना, धरे जोड़ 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 के ना, गैल लेके जाएगी। चलो, और कोई ना। काम हो, किस्सा जन्मदिन ना लेके गए ना, आगे मैं जाऊं भी कोनी। भाई, तेरे के लेके कौन जाता ना? हाँ, तो मैं जाऊं भी कोनी बस। ओए, पाम ना पड़े तेरा। तन्ने तो पाम पड़े, तेरे आड़े खाऊंगे। 5 रुपये बरत के राजी कोनी। दा उड़ा के ल्या, ठा ल्याओ किमे। ले जाओ इसने फंक्शन में। ले माँ, सही हो गया, आपा चली गई तो उसने ना लेकर गई। फिर भी उसने तो साड़ी दे दी उसकी, बोला, ले एक तेरी, एक उसकी। माँ, तने बेरा है ना, छोरी का मन तो इसा होया करे। और? बराबर रखा हुआ दोनों ने। पर लेकिन माँ, देख, इबकाल तो अपन बहाना मार दिया कि बीमार थी, जिब ना आ पाई। बाकी नू देख, उड़ा जावर किसी की मानता ना करे, दूनी बेइज्जती ना हो अपनी। बेइज्जती के, इज्जत कित से मार छोड़ रखी इसने। घर ना कोई आ जाओ, चाह पानी बना दी रोई जा है, हाथ में 2 रुपये धरे जिब रोई जा है कि मैं दे दिया सूट दे ली, तो उसमें नू कह दे है, के करोगे दे के न, हर क्या ही में ना मारेगी माँ मैं। नीत की बात हो जाए बेटी, या देख, तेरे घर का ब्योंत भी कोनी, फिर भी तू सारी मान तान मारी करे है, खूब ल्यावे है, और कितनी नीत बढ़िया रखे है। अरे उसकी देख, दड़िया ताई भरया उनका घर, अरे फिर भी नीत देख उसकी टुच्ची की। कोई ना माँ, टेम गेल समझ जाएगी वा। तने बेरा ही बे कहा ने तो भूंडे लागा हूँ उसने कि मैंने क्यों कहा है ये। ठीक है। और ये के करन लाग रही वा, दिखती है कोनी। देख, सुत्ती पड़ी सै, नुए कोनी कि ननद भी आ जाएगी। भाभी, खड़ी हो ले। क्या है? हाँ, ठीक सो के? हाँ, बढ़िया। और? जमा बढ़िया, आज पूरा नाच। आ गई भाभी। और ठीक ठाक? हाँ, मैं ठीक सूं, थारी बताओ। मैं ठीक सूं। फोन कर दे भाई, देख क्यों लिया? ए भाभी, क्यों गर्मी में दुखी करया, ड्यूटी जा रहा होगा, मखा कड़े फुर्सत होगी छोरा ना। ना, ड्यूटी कोन गया तू रे से। अच्छा, हाँ। के बात, हूँ तो ठीक से ना? ना, ठीक से हूँ तो। बुआ जी। छुट्टी पे जा रही। ओ, राम राम बुआ। राम राम बेटा, खुश रहो। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं बेटा। पैर ले ले। कोई ना, कोई ना, बालक साज काली से नमस्ते हो गया, कोई बात कोनी। के हो गया? और मनीषा, ठीक से मैं तू? ठीक से बुआ। बुआ, के बात है? हाँ। मैंने फोन करा, तुमने फोन कोन उठाया, बेरा कोन था पाओ की? ए, इस पर समय पड़ा होगा बेटी। अच्छा। और मन को सुना ना, बस क्या उसमें आवाज में वो बोला बार बार में, "टिकट कटवा लो, टिकट कटवा लो।" अच्छा। उसकी लगन से इसका वो सामान की क्या करा ना? सारा ल्या रखा, वो बैग धरया। ले जी। हाँ, तेरा कैंटीन का सामान जितना था ना, सारा ल्या दिया मैंने। अच्छा बुआ। हाँ, और की। और बता। बढ़िया बस। ठीक से बुआ, तो मैं धरया हूँ भीतर। हाँ, धरया बेटी, संभाल के अपना गिन लिए, लिस्ट इसका है, सै बेटा के के दिया था? लग गया कि नौकरी? लग गया भाभी। बढ़िया। हाँ, लग गया वो भी। रेलवाई में? रेलवाई में लग गया भाभी। सुथरा काम हो गया, बढ़िया। अपना गाम में तो रेल आंदी हो तो मैं फ्री आऊँ। ठीक है। हाँ, गाम में रेल को नहीं आऊँ, बस है बस, बस है बस। आपने तो कड़े जाना हो, भाड़ा नहीं लगा। और इब कदे जाया करूंगी ना, रेल का नहीं मिला मम्मी, मेरा नाम तो चल लगी। देख, करम से सारे बालक लाग गए लेने। हाँ, सारे लाग गए भाभी। तुम बताओ अपना। बहू भी तैयारी करे, आपकी लाग जाएगी वे भी। हाँ, छोटली पुलिस की तैयारी करा से, देखा, लाग जाएगी तो। मैं भी कहे जाऊं, मनीषा और ना किम कर लियो, पढ़ लियो। बस इनके ध्यान की बात से अगली पढ़ तो घणी रही, सवा पढ़ रही, घणी पढ़ रही। अच्छा, फिर वा करे केस? बस ध्यान कोन करे ना। फोन तो कर दिया, बुआ जी सामान ल्याइयो, चवन्नी गेर है कोनी, क्या का सामान ल्याऊं? वा तो इसी गेरेगी। हाँ भाई, छोटली ने तो पट देसी गेर दिए रुपये। अक बुआ जी मेरा सामान ले आइयो, मैं तो पट दे सारा लिया इसका भूपत कह के। चंट से। हाँ। ले, सारा सामान आ गया। देख लूँ जाके। क्यों के लिए आई? बुआ आ गई ना? अच्छा। हाँ। फिर, अच्छा, बुआ का बैग सही हो? ना, ना, बैग तो बुआ का, सामान इसमें मेरा है। दो साड़ी लेकर, कैंटीन का सामान लेकर आई मेरे खातर। अच्छा। हाँ। साड़ी ला दिखा दे, फिर मैं भी छाट लूँ एक। तेरी कोनी वे, मेरी हैं दोनों। कोई ना, मैं ले आऊँ अपनी जाके। ज्ञान मन तो इसी से कदे परस भी बुआ जी, तो खाऊं। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं बेटा। के बात, पर्स दिखे, मेरा ना ले कैंटीन का सामान? बेटा, कैंटीन का सामान तो कुकर ले आऊं तेरा, तन पीसे तो गेरे कोन, लिस्ट तो इतनी लंबी गेर दी फोन के ऊपर। पीसे भी तो गेरे थे। मनीषा का भी तो ल्याए हो बुआ जी। उन पीसे गेरे थे। और लिस्ट का गल्ला है ना, फोन में रुपये गेर दिए। चलो कोई ना बुआ, वो तो मैं थारे बेटे पे मंगवा लूंगी। मेरी साड़ी तो दे दो। बेटा, साड़ी भी मनीषा की ल्याई हूँ, तेरी ना ल्याई मैं। तो बुआ, साड़ी के उसने रुपये दे के मंगवाई है? वे तो थम अपनी तरफ ते ल्याए हो, मेरी भी ल्याणी चाहिए। बेटा, न्यू के मेरा भंडार भरया है, अगली लेण देण करे है तो साड़ी ल्या दी, तू तो मन्ने कदे 1 रुपया भी कोनी दियो जांदी ने। ठीक सै, तमने साड़ियां की पड़ी रहेगी, किमे रोटी पाणी की बूझेगी तेरी बुआ ने? हाँ, बनाओ, मनीषा लाग रही। वाह, बनाओगी या और करेगी मेरी। वो तो ठीक सै बुआ, तबीयत पाणी ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा, कति तू बता। बस मैं भी ठीक हूँ बुआ। काम कर लिया कर लाडो किमे थोड़ी घणा। बुआ, सवेरे उठते लागां काम के, दोपहरी में आराम करां बस, और तो। भातां के पकोड़े ना तार, पाणी का लोटा भर लिया ठंडा। गेट वा सूख गया। हाँ, आऊँ थोड़ी देर में, तू बाइक लेके आ जाइए। गाड़ी में क्यों खर्चा कर रखी है? ठीक। सुनाओ के? सुनाओ। मन्ने बात करनी थी आप तै कोई। फिर संसद बुलाओगी, बता के बात सै? मैंने वो थी बुआ आई थोड़ी देर पहले, तो वो मनीषा की तो साड़ी भी ले आई, कैंटीन का सामान भी ला दिया, पर मेरे खातर किम्मे भी कोनी ल्याई। ऊपर तै ताने और मारे है, अक कोई लेणा देणा करे बेबे, उसका ल्याया जाया करे, भाण बेटियां कन तो पीर तै ही भंडार भरया करे, जिसा द्यो उसा ल्या द्यां हां। फिर इसमें सोचने वाली के बात है और के बताना ही है? उस दिन जन्मदिन पे भी ना ले गए, प्रीति के छोरे का जन्मदिन था। तेरे दिमाग में फर्क सै कोई? अरे दिमाग कोनी तेरे? तन्ने भी बेरा होना चाहिए, के कारण सै? सब क्यां का बेरा तन्ने। धनजोड़ा बना है तू, सैनी बना है, किसी ने कातर दे के भी राजी कोनी, सब किमे भीतर बक्सा में। अच्छा मन्ने दे कोनी, दे जब घाल ले। फिर मैं आगे ना करूंगी इसा कोई काम, पर माँ तै न्यू कह दो मेरी गैल इसा भेदभाव ना करे। मन्ने तो इस तरह तोड़ के फेंक दी ना, ज्यूकर मैं इस घर की बहू ए कोन्या। तो तन्ने करे नहीं काम तो, तू सैनी बन गई, तन्ने से पागल है सारे, आदर मान हो है, ठीक सै। कोई किसी का दिया था कि मैं भगवान कोनी बना। फिर वो होगी गलती, मैं माफी तो मांगण लाग रही हूँ, मैं और तो भी माफी मांग लूंगी। एक बार जो किमे दे, दे दिया, हाँ, मनीषा ने दे दिया, हो गया मेरा हिस्से में। यो कर दिया, हाँ, इसने दे दिया, हो गया मेरा। के बात है, बस आया हो तो तेरा दर्द क्यों हो फिर? चलो ना, एक बार माँ तै बात करां। चलो, माँ तै बात करां। तेरी गारंटी थोड़ी सै। ना, मैं कहण तो लाग रही, आगे तै न्यू की न्यू पेटी खोल के धर दिया करूंगी, चाहे बुआ आओ, चाहे प्रीति आओ, किसी चीज तै मतलब ना राखूं। जो उनका जी करेगा ना, वे लेके जाओ। तो ये बे बात बनाओ, देने का टाइम आओ जब। मैं कहण तो लाग रही, एक बार चल पड़ो मेरी गैल, प्लीज। 5 रुपये बन काट देगी। चल। मनीषा, आइए एक बार। अरे बहुत गर्मी होगी जी, लिकड़न ना हो रहा सै। इबकै रिकॉर्ड टूटेगा गर्मी का, न्यू ना सोचे गर्मी कोनी पड़ेगी। राम राम बुआ। राम राम। सुनिए माँ इसकी बात। माँ, मैं न्यू कहूँ थी, इब लग जो है ना, वो मेरी आखिरी गलती थी बस। इब आगे मैं कद्दे कोई गलती ना करूँ, अपनी मानता ने अपने हिसाब ते दिया करूँगी। ज्यूकर थम कहोगे ना, न्यूए कर दिया करूँगी। भाण बेटियां कानी तै कती हाथ ना बोचूँ, मन्ने माफ कर दो। बेटी, मन्ने तो बतेरी समझाई थी तू, फिर माने भी। माँ, बस मेरे न्यू हो रही थी, ठीक सै अपने रुपये जोड़े जाओ, क्यों काढूं बिना मतलब। भाण बेटियां ने तो जितना दे उतना ही थोड़ा। पर माँ, मन्ने न्यू ना बेरा था, इस तरह मैं मेरी मान घटाण लाग रही हूँ। माँ, मन्ने माफ कर दो। मन्ने तो कर दी माफ, इब रुपया नहीं लगा ले मुंह का, ये थड़ ले। क्रीम भी चाहिए बढ़िया वाली, कैंटीन की चाहिए, रुपये भी ना लागो। अरे भाण बेटी ने तो दिया करें। कोई ना। माँ तो मान ली, तो माफ कर दे। ठीक सै, आगे भी ठीक रहेगी तो बढ़िया रहेगी। बुआ, चिंता ना करो, जाओगे ना, थमने खूब दूंगी, जिसा थमने सोचा भी ना होगा। अपनी संदूक खोल दूंगी, जो थारा जी करे ना, उसे सूट ले जियो, कोई रोक टोक कोनी थारे पे। ठीक सै बेटा, ये भी ध्यान में आ गई, वा भी सही है, कर दे माफ बिमला। हाँ, माफ है मेरे नाम की तो। हाँ, कोई बात नहीं। बेबे, तू भी मन्ने माफ कर दे, मन्ने न्यू सोचनी चाहिए थी हमेशा। अक तेरे घर का तो इतना ब्योंत भी कोन्या, फिर भी तू कितना करे जा है। अरे बेबे, मेरा तो घर का ब्योंत भी बढ़िया है, ल्याऊं भी बढ़िया उड़े तै, पर मन्ने हमेशा नीत माड़ी राखी। बस आगे ना करूँ पर मैं इसा कद्दे कोई काम। देख प्रिया, तू मेरी बड्डी भाण बरगी है, अर गलती मानती अच्छी ना लागे। देख, जो हो गया वो हो गया, अर तन्ने बेरा है ना, अपनी ननद किसी है, वे रुपये की भूखी ना है, बस प्यार तै बोल लो, वो है ठीक सै उन खातर तो। ठीक सै, जाओ इब, वो तार लगा दो उसकी, फराटे की लाग जा तो इन्वर्टर में, मर गए गर्मी में। तो पास ला लियो तार, तो बुआ हाथ री रोटी बनाई। हाँ, मैं बनाऊँ बुआ रोटी। आज प्रिया का हाथ की खावांगे बेटा। चूरमा बना दे थोड़ा तेरी बुआ खातर। ठीक सै माँ। खा लेगी।